यहाँ हमर लइका मन ला कंपनी मन में निकाले जात हे, छांट छांट के छत्तीसगढ़िया मन ला निकाले जात हे। आप एम्स में जाके देखो, एम्स में अभी लगभग 250 लइका मन ला निकालत रहिस, पिछले साल के बात हे। जाके आंदोलन करेन, तब जाके ओकर मन के नौकरी बचे, ठेका प्रथा में काम चलत हे। अभी 4 दिन पहिली फेर आए रहिस 22 झन लइका मन, लिफ्ट चलाथे वो लइका मन, वो मन कहाथे, "भैया, हमन ला ठेकेदार निकाले के धमकी देवत हे, वो आन आन प्रदेश ले लाके।" तो का छत्तीसगढ़ आन प्रदेशिया मन के बर बने हे? हमर छत्तीसगढ़िया लइका मन कहाँ जाही? 37 साल तक के कोन राज करे हे? कोन हे छत्तीसगढ़िया? अउ कोन हे बृजमोहन अग्रवाल? अउ कोन हे अभी जेन प्रत्याशी बने तेन? अउ दूसरा दल ला देख लो, एक राजस्थानी ल देवत हे, एक उत्तर प्रदेशिया ल देवत हे। इहाँ के लइका मन काय घास छिलही? अरे, जब छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया मन बर बने हे, तो एक एक टिकट छत्तीसगढ़िया ला चाहिए।